राम राम जी सारा ने। सवेरे के बज गए हैं 7:30 और आज धुंध है नी, बखत ते वो हो रहा है और जाडा भी कम है, और इतना तो काल तै कम है। मोती बैठ गया था आके, तो निधि नहाण लाग रही थी, मन्ने आके बारी काढ़ी, मैं कहा बारी काढ़ दी हूँ इतना। अर ये फोन की लाइट में बारी काढूं थी, अर ये दो बचिया तो उठे ही मिले हैं, कोई आए बड़ लियो भीतर। झाड़ू काढ़ण बड़ी थी कमरे में, अर देखूं तो उठे पड़े हैं दोनों। एक उठ दिए, दूसरा तो ठाणा ही ठाणा है, यो ही काम है इनका। ये चा दूध ल्याऊंगी इन खातर बना के ना। तो चा धर दी थी, इसकी मौसी पीवेगी चा और बालकां घाल दूंगी चा दूध। तो अपनी चा उबल गई थी, दो तीन बार डाल उबाल दी थी मैंने। और इब घालांगे इसने कपां में। तो मन्ने घाल ली चा और बालकां ते देवांगे बिस्कुट और चा। सो जा अर तड़के उठ दी हलबाद करण लाग जा, यो काम है इनका तो, और कुछ नहीं है। अर या बाद में बना ली थी मन्ने मेरी चा, बालकां ने ली थी पी। अर ये भीतरे बड़ रहे हैं, जाडा की मारी बाहर कोन बड़ लिकड़े थे। अर इसकी लक्षित चा चू पी के ना, अर अपना फोन में बड़ रहा था, अर मन्ने देख दिए मुँह लिया लको और फोन दे दिया आपकी मम्मी ते। सवेरे उठ दिए फोन देखण लाग गए बैरी। जाडा का सही फायदा तो यो उठा रहा है। अर इसने देख के आरव अर अनाया भी इसका धोरे बड़ गए। मैं पीऊँ थी अपनी चा। तो यो घाम लिकड़या था, 9:30 बजे के आसपास हो गया था टाइम। और आज बनाया है आलू का रायता, आलू और हरी प्याज है उनका रायता बनाया है। और साथ में बनाई है चटनी, या काल आली चटनी बच रही है थोड़ी सी, और आज बनाई है लहसुन और लाल मिर्चा की चटनी। कुंडी गम है, बढ़िया बन रही थी। तो इब खावांगे रोटी। तो अनाया और आरव तो खावेंगे गेहूं की, उन खातर घाल ली थी गेहूं की रोटी। और शाम आली खिचड़ी बच रही थी, कौन सा खाओगा? तो अनाया रायता खाओगी, उस खातर रायता, आरव चटनी गेल खाओगा। तो रोटी खा पी ली थी हमने। रात जाना था मार्केट, आज भ्याणी जावांगे किमे सामान ल्याण, तो ऑटो में चले गए थे हम भ्याणी। और यो ब्याह का सीजन शुरू हो है, उस चक्कर में नरा जाम सा लाग रहा था बीच में। हमने लेनी थी चुंदड़ी, तो हम चले गए थे चुंदड़ी आली दुकान पर। और दुकान आले ने सारी ढाल की चुंदड़ी हैंगर पर टांग राखी थी, मतलब देखो उतनी ये थी, अगले ते न्यू कहने की जरूरत कोनी भाई, खोल के दिखा दे। सारी खोल खोल टांग राखी हैं, जो पसंद आवे रेट बूझ लियो और ले जाओ। बढ़िया बढ़िया चुंदड़ी थी सारी ये, एक दो चुंदड़ी ले आए थे हम। बढ़िया दुकान थी, चुंदड़ी चुंदड़िया की बढ़िया थी। और मार्केट में जा पाछे बालकां ने ले कोन गए थे, अनाया अर लक्षित घर ने थे, न बनाई की खाई मैगी। और ये एक दुकान पर देखे नई चीज, ये उखल मुसल होया करें बड़े बड़े, अर इबे ब्याह ब्यूह में जाया करें, तो उस खातर छोटे छोटे बना दिए हैं दुकान आल्यां ने। छोटा सा उखल बना राख्या था और छोटे छोटे थे दो मुसल सुथरे, धरे भी सुथरे लागे थे। और इन्ने के हिसाब ते छोटे छोटे छाज बना राखे थे। सारा सौदा रेडीमेड चाल पड़्या, बड्ड्या की जरूरत ही कोनी। फिर एक कविता की टूट रही थी पाजेब। हम चले गए सुनार की दुकान पर, पाजेब का टाका मरवाना था इसने, उस चक्कर में। और सोना इतना महंगा हो गया तो भी दुकान पर भीड़ लाग रही है, बेरा ना ब्याह आले सामान ले हैं के है। पाछा चूड़िया की दुकान पर गए, चूड़ी लेनी थी कविता ने, एक दो जोड़ी मन्ने ली, दोनों ने ली। सुथरी सुथरी आ रही थी, हम दूर ते धरी दिखे थी सुथरी, बाकी सही थी, सारी ढाल की चूड़ी थी। देखो उड़े भीड़ लाग रही थी आज तो बाजार में, मतलब इब आगे सावे शुरू होंदे होंगे उस चक्कर में कि कोई भी दुकान इसी नहीं मिली जिसमें छीड़ हो, सारा भीड़ पड़ी थी। तो कविता ने जो लेना था वो ले लिया, मन्ने लेना था वो ले लिया। ये मल्टी कलर की चूड़ी थी, ये भी सुथरी थी, लेकिन इसमें साइज कोन पाया था म्हारा। और पाछे चले गए हम स्वेटर वाली दुकान पर, ऊनी कपड़े लेने थे कुछ उस खातर। तो आड़े ते हमने ली एक स्वेटर, सही बढ़िया बढ़िया जर्सी आ रही हैं दुकानां पे। और ये ऊनी कुर्ते देखे थे, एक पूरा सूट लेके आए थे ऊन का। सारी ढाल के सूट, स्याल ये टांग राखे थे, जोन सा पसंद आवो उसे के रंग देख ल्यो। तो बढ़िया आ रहे थे सूट। ये कश्मीरी बल्कि महंगे देवैं हैं और दुकानां पर सही मिल जा, या बात देखण में आई है। तो सारी चीज़ रेट ठीक ठाक के था। तो आंधे बालकां खातर ले आए थे मक्का और घेवर ले आए थे और ले आए थे, लक्षित ने मंगाया था फ्रेंच फ्राइज, उस खातर वो ले आए थे। अनाया अर लक्षित खातर फ्रेंच फ्राइज। तो आंदे ए बालकां ने अपने अपने चीज़ थी वा खोल ली। सारी ये चीज़ सारे बालकां ने खाई थी। अर हमने पी थी आके न चा। घर ने आए, इतने बज गए थे 3:30, 3:45, चा का टेम हो रहा था। तो हमने पी चा अर बालकां ने खाई चीज़। अर घाम था इबे, चा पी के न बैठ गए थे घाम कम है, घाम सै इबे तो गाड़ी के आगे बैठे रहे। फिर बालक चाल पड़े थे खेलण। सारे दिन के मौज मारे हैं आज तो, को पढ़े न को बात न, पूरी मस्ती कर रहे हैं। ये अनाया अर ये, और वो ट्रैली में चढ़ गए थे। अनाया पड़ गई फिर इस ट्रैली में तो, जान बूझ के पड़ी जा, आधी बै तो नू चोट खाई जा। आज मीठा आ रहा था तो अनाया की बन गई थी मौज, लेर घूम फिर के खा जा थी। अर इब भीतर आ गए थे दिन छिपे पाछे। अर ये आ गई थी 5:30 बजे की चा। हमने तो ली थी ले, मेरी माँ ने पी कोनी। या कविता जर्सी ल्याई थी आपकी, वा दिखावै थी, काढ़ काढ़ के देखे थे के के सामान ल्याए हाँ। तो जर्सी दिखावै थी आपकी कविता। यो एक ऊन का सूट ल्याए थे और छोटा मोटा सामान ल्याए थे। किमे बालकां का, किमे कढ़ाई ल्याए थे, कढ़ाई। और लास्ट में देखे मन्ने अनाया के लत्ते, सवेरे पैंट पहराई थी नुहा की, वा तो मैली करके काढ़ दी थी, अर या दूसरी पैंट आपे पहरी बैठी थी। लत्यां का धेला ठा राख्या है, धोणिया ही रोवैगा इन्नै तो। देख ल्यो सिकल इन बालकां की। अर पाछै लाग्या इन्नै फोन का मौका। लक्षित अर ये तीनों बैठक में जाके अपने लाइट बंद करी, फोन देखण लाग रहे, अंधेरा हो रहा था जिसमें। अर फिर कर दी थी जोत। अर इब रोटी गई थी बण, बालक खावैं थे रोटी अर हमने भी खा ली रोटी। आज बना राखी है दाल और सवेरे आली चटनी बच रही है। और ये बिना चोपड़ी रोटी, दाल और दूध मेरी माँ खातर घाल दिया था। खांसी आवै है, बीपी हो रहा है, उस चक्कर में बिना चोपड़ी रोटी रही दी नहीं है। और आरव ने चटनी, दाल तो लगाव नहीं था, चटनी और लाल मिर्चा के साथ रोटी खाई। रोटी खा पाछे भीतर बड़ी तो अनाया लाग रही है अपनी कारीगरी पे। टोआ बाली करी जा है या। अर आरव ते ही काम करण की कही थी, यो पढ़ण लाग रहा था। सवेरे की आज तो इब किताब ठाई हूँ। अनाया ने घूम फिर के चाहिए मीठा, या फिर ठा ल्याई घेवर, जद तक खत्म नहीं हो लेगा इतने इसका पीछा छोड़े नहीं आज या। सोए जागी खांदी खांदी, घूमे है फिरे है, फिर ठा ल्यावै सै। इस पर अखबार लाग रहा था थोड़ा सा, उस खातर बांगा मुँह करे है, लेकिन पाछे राजी हो के खा जा है सारा। आज अनाया की मौज बन रही है सही। ये रोटी खा के इसकी नानी गई थी लेट। अर यो लक्षित अर अनाया बड़ गए थे फोन देखण पाछे। दोनों बचिया से मौका मिल्या चाहिए इन्हें तो, फोन न छोड़ के ही राजी कोनी। अर फिर आरव भी बड़ गया पढ़्या पाछे इनके धोरे, वो क्या न पीछे रहवै था। अर इब होगी है 8:30, 9 बज गए हैं। अर इब रोटी खा पी ली, जाडा काल तो आज कम है, अर इब सोवांगे। सारयां ने आज की राम राम।